Phainai panchayat chongmarino bwskango tonwi Dhalai hangkorni conference hall nogo khlaijakha kaisa kokchap panda. Pandao manjakha Dhalai district ni DM eba District Election Officer Saju Wahid, Dhalai district ni SP Avinash Rai, Additional District Commissioner Subroto Kumar Das akosong. Aboni yagulo phainai panchayat chongmarino twiwi kokthum panda khlai kok sakha Dhalai district ni DM eba District Election Officer Saju Wahid. Election commission ने डिक्लेयर किया था डेट से। हमारा धलाई जिला का पूरा पंचायत इलेक्शन रिलेटेड जो भी इंफॉर्मेशन है, ये शेयर करने के लिए आज आया हूँ। मेरे साथ एसपी साहब हैं धलाई का। हमारा पंचायत इलेक्शन में पूरा धलाई जिला में 41 जीपीस हैं। इसमें 222 कॉन्स्टिट्यूएंसी होगा। इसमें से 41 single seated constituency और double seated constituency 181 होगा। और total number of seat with reservation 296 होगा, total number of seats होगा 403। ये सभी जगह पे ग्राम पंचायत में इलेक्शन होगा। और 41 जीपी जो है, सात अम्बासा में, 23 दुर्गा डोमनी में, 11 सलेमा। कॉन्स्टिट्यूएंसी 222 जो है, इसमें से 36 अम्बासा में, 120 है दुर्गा चौमनी में, सलेमा 57 है। और single seated constituency 41 जो है, उसमें से 7 अम्बासा, 23 दुर्गा चौमनी और 11 सलेमा। और double seated constituency 181 में 29 अम्बासा, 106 दुर्गा चौमनी और सलेमा में 46 जगह पे इलेक्शन होगा। और पंचायत समिति, हमारा तीन पंचायत समिति अम्बासा, दुर्गा चौमनी, सलेमा में इलेक्शन होगा। टोटल 33 सीट्स होगा, इसमें से चार ST women, seven SC, पाँच SC women, 10 UR, seven UR women seat में होगा। जिला परिषद में तो नाइन सीट होगा, इसमें से एक एसटी विमेन, तीन SC, one SC women, दो अनरिजर्व, दो unreserved women and nine total seats होगा। हमारे टोटल वोटर्स होगा 80,169, उसमें से 40,519 मेल और 39,644 टोटल फीमेल होगा और अदर सिक्स होगा। हमने total polling station होगा 168। इस पोलिंग स्टेशन का पूरा सेक्टर ऑफिसर को हमने अपॉइंटमेंट कर दिया है। 168 पोलिंग लोकेशन में, 168 पोलिंग स्टेशन में इलेक्शन होगा। इसमें हमारा काउंटिंग तीन जगह पे होगा। अम्बासा में चंद्रेपारा Higher Secondary School old building में होगा, दुर्गा चौमनी में RD block premises में होगा, सलेमा में सलेमा क्लास 12 स्कूल में होगा। इसके अलावा हमारा जो डेट्स है से लेकर 18 जुलाई तक, 18 जुलाई 3 बजे तक हमारा नॉमिनेशन रिसीव होगा सारे आरओ ऑफिसर्स में। और last date of nomination withdrawal होगा 22 जुलाई और date of scrutiny होगा 19 जुलाई। Date of पोल होगा 8 अगस्त और date of counting होगा 12 अगस्त और इलेक्शन 17 अगस्त तक चलेगा। Khowai ni simi Biplab ni kokthum, Chini Khorang.